हम धन हो गईनी तहरा ऐसन पतोह के पाके। सब चीज हमरा टाइम से मिल जाता, खाए के पिए के, कपड़ा लत्ता धो के आयरन करके। अब हमरा का चाही, बुढ़ापा के 2 रोटी उ टाइम से मिलिए जाता। एगो बात कही कनिया, बोली मम्मी जी। तहर बहिन नु हमरा बड़ा अच्छा लगेला, आ बड़ा मीठ बोली ओकर लागेला, आ संस्कारी भी बिया। ना होखे तो हमरा छोटका बेटा के अपना बहिन से बियाह करा दो। दोनों बहिन एक घर में रहबू लोग, प्रेम से रहबू लोग, मनो लागी। ठीक बा मम्मी जी। देखी ना ओकरे फोन आ गए। स्पीकर पर डालो तो ओकर बोली हमरा बड़ा अच्छा लगेला। हेलो। हाँ दीदी, आज मार्केट जाइबे? ना बहन आज ना जाएम, उ मम्मी जी के तनी तबीयत खराब हो गइल बा।